बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। इलाही अम्मा क़िदमुक हदथी फला अना व अशरक़ सुल्तानु नूरि वजहिक फ़अज़ाअ हैकल बशरियती वला सिवाक फमा दाम मिन्नी फबिदवामिक वमा फना अन्नी फबिरुयती इय्याय व अन्त दाइमु ला इलाहा इल्ला अन्त अस्अलुक बिल अलिफ़ि इज़ा तक़द्दम व बिल हाइ इज़ा तअख़रत व बिल हाइ बिल्ली इज़ा क़लबत लामा अन तुफ़्नियनी बिक अन्नी हत्ता तल्तहिक़ अस्सिफ़तु बिस्सिफ़ति व तक़अ अर्राबिता बिज़्ज़ाति ला इलाहा इल्ला अन्त या हय्यु या क़य्यूम या ज़ल जलालि वल इकराम। व सल्लल्लाहु तआला व सल्लम अला सय्यिदिना मुहम्मद व अला आलिहि व सहबिहि अजमईन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वल्हम्दुलिल्लाहि वहदह। इलाही अम्मा क़िदमुक हदथी फला अना व अशरक़ सुल्तानु नूरि वजहिक फ़अज़ाअ हैकल बशरियती वला सिवाक फमा दाम मिन्नी फबिदवामिक वमा फना अन्नी फबिरुयती इय्याय व अन्त दाइमु ला इलाहा इल्ला अन्त अस्अलुक बिल अलिफ़ि इज़ा तक़द्दम व बिल हाइ इज़ा तअख़रत व बिल हाइ बिल्ली इज़ा क़लबत लामा अन तुफ़्नियनी बिक अन्नी हत्ता तल्तहिक़ अस्सिफ़तु बिस्सिफ़ति व तक़अ अर्राबिता बिज़्ज़ाति ला इलाहा इल्ला अन्त या हय्यु या क़य्यूम या ज़ल जलालि वल इकराम। व सल्लल्लाहु तआला व सल्लम अला सय्यिदिना मुहम्मद व अला आलिहि व सहबिहि अजमईन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वल्हम्दुलिल्लाहि वहदह। इलाही अम्मा क़िदमुक हदथी फला अना व अशरक़ सुल्तानु नूरि वजहिक फ़अज़ाअ हैकल बशरियती वला सिवाक फमा दाम मिन्नी फबिदवामिक वमा फना अन्नी फबिरुयती इय्याय व अन्त दाइमु ला इलाहा इल्ला अन्त अस्अलुक बिल अलिफ़ि इज़ा तक़द्दम
وبالهاء إذا تأخرت وبالهاء باللي إذا انقلبت لاما أن تفدي لي بك عني حتى تلتحق الصفة بالصفة وتقع الرابطة بالذات لا إله إلا أنت يا حي يا قيوم يا ذا الجلال والإكرام وصلى الله تعالى وسلم على سيدنا محمد وعلى آله وصحبه أجمعين والحمد لله رب العالمين والحمد لله وحده إلهي عم قدمك حدثي فلا أنا وأشرق سلطان نور وجهك فأضاء هيكل بشريتي ولا سواك فما دام مني فبدوامك وما فنى عني فبرؤيتي إياي وأنت الدائم لا إله إلا أنت أسألك بالألف إذا تقدمت وبالهاء إذا تأخرت وبالهاء باللي إذا انقلبت لاما أن تفدي لي بك عني حتى تلتحق الصفة بالصفة وتقع الرابطة بالذات لا إله إلا أنت يا حي يا قيوم يا ذا الجلال والإكرام وصلى الله تعالى وسلم على سيدنا محمد وعلى آله وصحبه أجمعين والحمد لله رب العالمين والحمد لله وحده